ઉત્રાણ પોલસ મથકની હદમાં આવેલ વેલેન્ઝા ખાતે રુદ્રાક્ષ સોસાયટીમાં ઘરમાં જ નકલી સોનાના દાગીના બનાવવાનો ખેલ ચાલતો હતો વિવેક સોની મુખ્ય આરોપી સહિત 12 લોકો સાથે મળી ડુપ્લિકેટ સોનું બનાવતા ત્યારે યોગી ચોક ખાતે આવેલ શિવ મંદિર જ્વેલર્સમાં આરોપી નકલી સોનું આપવા ગયો હતો જ્વેલર્સના માલિકને નકલી સોનું હોવાનો ખ્યાલ આવી જતાં તેઓએ પોલીસને જાણકારી આપી હતી ત્યારબાદ આરોપી હરીશ ખટાણા અને વિમલ નામના બંને આરોપીઓ નકલી સોનું આપી ફરાર થઈ ગયા હતા ત્યારે સમગ્ર મામલે એલસીબી પોલીસે અલગ અલગ ટીમો બનાવી આરોપી સુધી પહોંચી દરોડા પાડ્યા અને સાત લોકોની ધરપકડ કરી છે તેમજ સોનાના ધરેણા બનાવતું કારખાનું સીલ મારી દેવાયું છે એક મહિનાથી આ કારખાનું ચલાવવામાં આવતું હોવાનું પ્રાથમિક તપાસમાં સામે આવ્યું છે પોલીસે ચેન હોલમાર્કનો સિક્કો ચેન બનાવવાનું મશીન સહિતનો મુદ્દામાલ જપ્ત કર્યો છે સોનાના આકર્ષણ સામે લોકો આંધળા બનીને ઘરેણાની ખરીદી કરતા હતા જે કે લોકલ ક્રાઇમ બ્રાન્ચે ફરિયાદના આધારે ગેંગની ધરપકડ કરી છે નકલી સોનાના ઘરેણા બનાવતી ગેંગ સોનાની બનાવટમાં સોનો જ 2 થી ટકા જેટલું ઉમેરી અન્ય ધાતુ વડે સોનાના નકલી ઘરેણા બનાવતા હતા તારીખ 6 2025 કો સતાના પોલીસ સ્ટેશનમાં एक केस दर्ज हुआ था उस केस में ऐसा था कि डुप्लीकेट चेन बेच के और असली चेन खरीदने की फरियाद दाखिल हुई थी इसके लिए ज्वेलर्स एसोसिएशन ने एक फरियाद किया था हमसे मिलके कि सूरत में अपने सूरत में ऐसे काफ़ी केसेस हो रहे हैं जिसमें जो सोनी हैं जो ज्वेलर्स हैं उनके पास डुप्लीकेट चेन लेके जाते हैं जो खरीदने वाले हैं और उसको बेच के और ओरिजिनल चेन लेके आ जाते हैं मेहरबान सीपी सर और सेक्टर वन सर की सूचना से हमने इसमें एक डिटेल्ड इन्वेस्टिगेशन लॉन्च किया इसमें पी आई शीतल शाह पी आई एच वी पटेल पी एस आई लिम्बोला और एल सी बी की इंटायर जोन वन की टीम ने एक डिटेल इन्वेस्टिगेशन किया इस पूरे गुना का जो एमओ था वो ऐसा है कि आरोपी डुप्लीकेट चेन पे वी आई एस की जो हॉलमार्क है बाईस कैरेट गोल्ड का नौ सौ सोलह का जो लोगो है वो लोगो लेजर से इम्प्रिंट करके उस पर बेचते थे ताकि दुकानदारों को ये पता न चल पाए कि ये फेक ज्वेलरी है कि ओरिजिनल ज्वेलरी है और वो इसमें धोखा खा जाते थे इसमें टोटल हमने बारह आरोपी अभी तक गिरफ्तार किए हैं आरोपी जो चेन बनाते हैं उनका नाम है विवेक वाघेला हरेश भाई रवारी अनिल भाई मकवाणा राहुल भाई खम्बालिया रसिक भाई खम्बालिया राहुल भाई मोरे, गणेश पवार और जो ग्राहक बन के चेन दुकानदार में बेचने जाते थे उनका नाम है विमल भाई लांगड़िया रघु भाई खम्बालिया हरेश भाई चौहान मनीष भाई चौहान और सुरेश भाई लुणी जब हमने इसमें क्रॉस रेड किया डिफरेंट जोन में सूरत के अलग अलग पुलिस स्टेशन के विस्तार में हमने इसमें रेड किया रेड ऑर्गेनाइज किया तो हमें इसमें चेन बनाने की दो मशीन मिली जिसमें वो चेन बनाते थे और लेजर मार्किंग मशीन मिली जिससे ये बी का फेक लोगो दो नौ सौ सोलह का लोगो होता है वो इम्प्रिंट करते थे और टोटल डुप्लीकेट चेन हमें इनसे तीन बरामद हुई लेकिन इसमें हैरानी की बात यह है कि पहले भी ये चेन ऐसा बहुत सारा बेच चुके हैं तो उसको हम बैक ट्रैक करा रहे हैं कि कहाँ कहाँ उन्होंने चेन बेचा या फिर गोल्ड लोन में उस चेन को जमा किया वो भी हम रिकवर करने की कोशिश कर रहे हैं और इसमें हम पूरे नेटवर्क को ब्रेक करने की कोशिश करेंगे तो तो ये, कर तो तो ये पिछले दो साल से ये कर रहे थे और इन्होंने दस जैसे चेन अभी तक ऑलरेडी बेच चुके हैं और अभी इनके पास तीन चार चेन अभी हमें हमारे पास बरामद हुए जो कि ये बेचने वाले थे और ये सिर्फ सूरत में नहीं सूरत में अलग अलग शॉप्स में जाके बेचते थे और इंटायर गुजरात में ये अलग अलग शहरों में जाके उन दुकानदारों को के साथ चीटिंग करते थे गु... इसमें जो स्टैंडर्ड जो मशीन आती है जो जिससे गोल्ड की का टेस्टिंग होता है जब तक वो वेरीफाई नहीं कर ले तब तक आप भरोसा ना करें कि कोई आ, आ, कोई किसी पर्टिकुलर सेक्शन में लोगो लगाने से अगर आ, उसको ये नहीं माना जा सकता कि वो प्योर है हंड्रेड परसेंट जब तक वो पूरी चेन का जो प्योरिटी टेस्टिंग जो मीटर होता है वो प्योरिटी टेस्टिंग मीटर से हम पता कर सकते हैं कि उसमें बाईस कैरेट है कि अठारह कैरेट गोल्ड है किस तरह से ये बेसिकली चेन को डुप्लीकेट भी चेन को भी कम कैरेट का सोना बनाते थे और चेन का जो लास्ट वाला जो पार्ट है जिसमें हुक लगा होता है जिसे हुक जो बनता है वहां पे जो लोगो इम्प्रिंट करते थे ये लेजर मशीन के थ्रू 22 कैरेट 916 का जो स्टैंडर्ड लोगो है वो इम्प्रिंट करते थे तो ये चेन तो डुप्लीकेट होती थी लेकिन जो उसका हुक होता था हुक पे ओरिजिनल गोल्ड होता था और उस पर फेक लोगो लगा के ये बेचते थे दुकानदारों को ताकि दुकानदारों को पता ना चल पाए कि ये फेक है कि ओरिजिनल है ये मोर देन दस चेन तो ये बेच चुके हैं और अभी इसके पास से तीन चेन रिकवर हुआ है तो मान, माना जा सकता है कि बेच चुके हैं। दस चेन के हिसाब से अगर मान के चले तो करीबन बीस तोला के हिसाब से डुप्लीकेट गोल्ड मार्केट में घूम रहा होगा ऐसा जो कि ओरिजिनल बोल के बेचा गया होगा तो आरोपी तो गया गया। इसमें ये मुख्य आरोपी जो हरी भाई है वो मुख्य आरोपी है और इसमें, इसमें विवेक विवेक सोनी है इसमें मुख्य आरोपी और इसमें ऐसा इसमें, इसमें इन्होंने प्लान किया है कि किसी पर्टिकुलर जगह पे नहीं बेचते ये अलग अलग રીજન્સ સુરત ઝોન વન એલસીબી અને સરથાણા પોલીસ દ્વારા મોટી કાર્યવાહી હાથ ધરવામાં આવી છે ઝોન વન એલસીબી અને સરથાણા પોલીસ દ્વારા ડુપ્લિકેટ દાગીના બનાવવાની ફેક્ટરી ઝડપી પાડી છે આપણે જોઈ શકીએ કે સરથાણા વિસ્તારમાંથી ઝોન વન એલસીબી અને સરથાણા પોલીસ દ્વારા બાર જણાની અટકાયત કરવામાં આવી છે તેની પાસેથી જે સો પર્સન્ટની અંદરથી તે ત્રેવીસ પર્સન્ટ ગોલ્ડ ઓરિજિનલ નાખવામાં આવતું હતું અને હોલમાર્ક મારવામાં આવતો હતો અને ત્યારબાદ સરથાણા પોલીસને જાણકારી મળી હતી ઝોન વન એલસીબી અને સરથાણા પોલીસ દ્વારા આ બાર લોકોની ધરપકડ કરવામાં આવી છે તેની પાસેથી મશીન ચેન અને અન્ય બાર જણાને ધરપકડ કરવામાં આવી છે કે કોનો શું રોલ છે તેવી હાલ પોલીસ તપાસ કરી રહી છે કે કોણ કઈ જગ્યા પર એનું કામ કરતા હતા કોણ ચેન બનાવતું હતું કોણ વેચવા જતું હતું એવું તમામ પોલીસ આ તપાસ તે દિશામાં તપાસ કરી રહી છે કારણ કે અત્યારે એની પાસે ત્રણ બોર્ડ માં વેચવા જતા તેઓ પકડાના હતા ત્યારે બાર જણાને પકડી અને પોલીસ આગળની કાર્યવાહી હાથ ધરી છે કાનાભાઈ મીર દિવ્યાંગ ન્યુઝ સુરત કાનાભાઈ મીર દિવ્યાંગ ન્યૂઝ સુરત